نوتي إنهار وكن دير مين إفس كماكا إفس كلا حل اللي بيفا أدي إفس مسكت فرها ونواكن أدي ميجي تور نميديا سركارو فشافا وا جينا مشروطا جهوري هتي فكان إغوتون تودوجي تودوجي سيخي ماركوس مسكة حوال كوري فاوي نماس ميدا هميا مسكة إتورا إفس ميمورا كوري نودا كان أدي رستوجي बंदरू मसक्के बोर्ड बाय तोरिगनु जहां बाय मसक्के निम्मा वाने वी नमाइस एवस मिमवर के मसक्के कुरे नुदा का तेदम में मियादो आर्गुमेंट नंबर फेने रस्तु के बंदरू मतिन हिलफुन्या का सीमेंट तक के गंडो वातन ए एरहु का आइस प्लांट एलमट्टा का फेने के मसक्के हवाल कुरे वी नमाइस तकेत गेंगोस एंगार वेगेन दियरो एगेन एवस मसक्कते नको आर्गुंडा हीवनी मियादो हिलता बोर्ड वेगेन हें रस्तुवा कुळहा आदि तोड्डुगे बंदरुगा किहुमट्टका बहट्टा फेहुरी अळगोंड में बेणुवे मिकम हल्लो तेदे राइस अळगोंड में गाबूल कुरंजे हकीकत की बाय तरक्की हुरे लोला फेन्ना तरक्की कंकमा लोला नो फेन्ना तरक्की कंका ಎಂಗೆಲ್ಲವಾನ ಫದ ನಿಮಿದಿಯ ಸರ್ಕಾರಂ ಬಿಮು ಅಡಿಯ ಎಳಿ ತರಗ್ಗಿಗೆ ಮಶ್ರೂತ ತರಗ್ಗಿಗೆ ಕಂಕಂ ಮಿರಯ್ಯತುನ ಫೆರುನಮಕ ಮಿಯದು ಮಜ್ಲಿಹ ಮಿಹಿಂ ವಾಕ ನುಜಹುನಿಸ್ ಮಿಯದು ಗಾನು ಅಸಾಸಿ ಅಳಗೊಂಡ ಮೆ ಮೆಂಬರು ಕಸ್ತೋ ಎಲ್ಫಕ ನುಜಹುನಿಸ್ ಅಳಗೊಂಡ ಜಗಿಂ ಅಳಗೊಂಡ ಮೆನ್ ಮಿ ಫಾಸ್ಕುರಾ ಬಜೆಟು ಅಳಮೆಂಗೆ ಮಿ मजलुगे एवस मेंबर का नुकेरन बुना का तिमन्न के दायरा में बजट को होती मिवेने कमेके हिमना मिवेने कमेक पुरमुंदाने तेदे अळुमेन का नेंगे मी बजट का ओती को चिक्का में नती को चिक्का में मीगे वाणी को कमे मीगे नुवाणी को कमे इज्जत राइस मी गानु असासी के रूहा हेदिफा और गानु तका हिलाफा फास्कुर मुंदा बजट कम का धन्यवाद अळगोंड में न फेने आदिवस ब्लॉक ग्रांट एवस हल्ले नुलबिदाता दई फुर्सत वर बड़ा शुक्रिया शुक्रिया इज्जत मेंबर बजट बहुत को बैर वडानो एदु वडानो तिब्बे एवस बेफलो को उतु नहीं मेंबर को एमबी मा देदुवस तिंदोस वंदे गमन रिपोर्ट बहुत को रेफा अनु कबूल करनी मिहारो वाकुल दक्वा बेन फुलवा रिया बेफलो वाक दक्वानी मेवी कमा एमबी मिहा हिसाब बजट बहुत निमुनी कम का खंडाल मिहार और मिदानी अशपेंट दे ए अर्बन डेवलपमेंट के बिल कौमी तरक्की या तरीका कमेटी या लामरकजी कमेटी के जॉइंट कमेटी दिरासा को निमिगत के रिपोर्ट मी रिपोर्ट मस्जिद मुसलबा देवानी कौमी तरक्की या तरीका कमेटी या लामरकजी कमेटी के जॉइंट कमेटी के मुकर्रर फेदु दखुनु दायरा की इज्जत मेंबर इब्राहिम दी थी और फुर्सत तरवन रिपोर्ट शुरुआत शुक्रिया इज्जत रईस अर्बन डेवलपमेंट बिल कौमी तरक्की या तरीका कमेटी दिरासा को निम्मगत रिपोर्ट अलोन मी होशालानी अलोमें मी वी अगस्त दिहा साउस ले बेवी बद्दल में मी गांवी तरक्की या तरीका कमेटी या मी गुलियम बे बद्दल में अलोमें मी बेलु गे सुंगड़ी खंडाला ए सुंगड़ी ए निम्मी ए दिहें अक्टूबर दिहा साउयोग मी बेलु मसह कुरमा अलोमें मी निम्मा सुंगड़ी कम खंडाली आदि हमें एदु अलोमें हियाद होदमा होशे फुर्सत आमुगे हियाद होदमा होशाला अदी हम बिलुगे कमा गुलंहुरी मिनिस्ट्री तक मिनिस्ट्री ऑफ हाउसिंग लैंड एंड अर्बन डेवलपमेंट आदि मिनिस्ट्री ऑफ सिटी लोकल गवर्नमेंट एंड पब्लिक वर्क्स आदि हम या गुलिगं एटाने जनरल ऑफिस के लफास अलमें होदी मी बिला गुले गोतुं आदि मी बिलंग हुशहरुन मी एकी मी ख्याल था अलमें को बिलंग अंग इस्लाहन अलमें गेने सोहाने कमिटी मी हो गेने उन इस्लाह तक बस इस्लाह तक एको अलमें भंडार नहीं ऑफिस के लफा वद्दा आदि बीदो फोनुमा देवी अवश्य मिनिस्ट्री के फरातों को बाती हासी मिनिस्ट्री आई कुछ बद्दों तक बावा बेफरों ख्याल अमशा सोदा कमेटी के हिमन वडायन नवा दे कमेटी के जो गुली में जॉइंट कमेटी के हिमन वडायन उरिया इज्जत मेंबर विस फुला दायरा के बिल बहुत करवा अमा या कलगन म धन्यवाद बेनुवे मी बिलु के मी जुमले हब्बाब हिमन फवाइर एक तेरे हिमन फंसास ए मादा वकवकिंग कम मादा का रिया को ए मादायकों में ख्याल होशली आदि में मादायकों कमेटी का होशली बहुत करे फास्ट करे मुड़ी एक में हाबद्दलों में अलगुन बेविंग कमेटी का अशार नवंबर दिहा साउक बेवन बद्दलों कमेटी का ये दिहावन बद्दलों में लामरकजी आदि में गाँव में सरगी कमेटी का में बद्दलों तो होगा में बीदो फास्ट कुरमा अशार नवंबर देहा सावयुगा कमेटी का बद्दल बारी वडाने बार इज्जत मेंबर के इत्तिफाकों मी बिल फास को बनी
එහෙන්වීම අදී හම මේ බිල මේ ඉස්සතර මජිදුක තවලමගස් ෆුලා දායරක බහුස් කරේවා බිලක වාති අලුන් හම මේ බිල මේ මජිදිහ මිහුෂාලනේ තිය ඉස්සතර හුරිහා මෙම්බරුන් වෙස් මේ බිල මියොක් ගත ෆාස් කො දෙව මං එදි වර බර්ෂුකුරිය අදී මේ ෆුර්සතුක කොමිටියක මසක් කර හුරිහා මෙම්බරුන් නැෂා අදී ඉදාරි හුරිහා ඉස්සතර මේ මජිදුක ඉදාරි හුරිහා බේෆුල්නස් බිල මසක් කර හුරිහා බේෆුල්න වර ඉඛලාස් තර පාංශ දනව වර බර්ෂුකුරිය ඉස්තරයිස් शुक्रिया इज्जत मेंबर मी रिपोर्ट बहुत करो मैं कंडेलिफोन जुमदे एगडीरो पीएनसी 39 मिनट एमडीपी 1 मिनट एमडीए 3 मिनट जुमुरी पार्टी 3 मिनट एमएनपी 3 मिनट वक पार्टी का निस्बे बड़ा अनुगणवा कोम इज्जत मेंबर का 2 मिनट वा कबल देखो मैं इदि बड़ा न इज्जत मेंबर न फुर्सत थोड़वाला أول مهار من فرصة أرواني تودو دائرة إجازة الممبر حسين سميرة. शुक्रिया इज्जत राइस अर्बन डेवलपमेंट बिल कमेटी दिरासा को मजीदा शरफा अमा गुले को तो इच्छित धन्यवाद इंगिलवाने फदे मी बिल दिरासा को नेमगा अब्बदुल में बावा फवे अद बिल अशारा नवंबर देहा सौवियो का कमेटी वानी फास कोफा अड़गोंड के बोरे वारा बड़े कंबड़ो में बिलाते तेरेगा इज्जत राइस अड़गोंड मी बिल के नियता मकसद फुरिहम का साफे नवे मीन धन्यवाद मिजहनी मी बिला गुलुंगुरी एक की फरात तक मी बिल कमेटी मारहदा का मसकुरम देर अड़गोंड में माना तफात एक फरमती रिपीट को धन्यवाद मी बिला गुलुंगुरी एक की फरात एक कमेटी हाजिर को एबेफुंग हियाला मशवरा होदमा एगोतों फुरतमा मिनिस्ट्री ऑफ सिटी आर्मी कमेटी हाजिर को देखी वाका इंगिलवाने कमेटी यौमिया बेल्लेवीमा मिनिस्ट्री विदाड़ुवे तिमन्न मिन्नका नेंगे मी बिलगा वा एच्चे मी बिला देतेरेगा कंकुर मुंदा गोते तिमन्न मिन्न मशवरा कुफका नूने मी बिल कंत तक कुरा मुंदानी अदि एगे तुरु अळु में वाणे तफात एक फहर मातिन एलजीए सिटी तक काउंसिल सिटी काउंसिल तक रह काउंसिल तक अतुल काउंसिल तक एकुल तक अदि एगे तुरु काउंसिल तक उफद्दा फवा एसोसिएशन कमिटी हाजिर को नॉन कमिटी गैस के मिकमा गुले बेफुल कंबोडवुं मक्की कोबातो अडोहा एगे मच्छ बिना को वे हुरमे अळु मिकं का निम्मन जे का मालगो में फेन्नातीवे अळु में वान मिकमा तफात एक फरमतिन रिक्वेस्ट को फह नमाइस में एवस कमा का हाले लिबिगने गोस्वा नुवा कमा अळगो दन्नो दें मी के तुरु अळगोंडो वरबोडा फा को लेवे एलजीए मेदुवेरी को मिनिस्ट्री फोनवाफा मुहिम नुक्ता था एंगिलवाने मी फोनवा बिल तक बयार इस्लाह तक बयार का एबे फुलुंगे कंबोड उंता मींग एवस कम का वेस हकीकत को ने रियाय कुरे फका मी का से बे मिसाल का एक एबिले का बने आबन सरत कांडलम बेदहेट्टु मिनिस्ट्री के दशक हिंगा अथॉरिटी एफेद्दु मिनिस्ट्री के मसूल तेरे के फुशारा कंकमा बिलगा अथॉरिटी मिनिस्ट्री मसूता साफ करे नुवाकम मिंगोस एबोरे वरा बावर को एक कॉन्सर्न ते एबोरे मिकंकमा ने अदे एक तुम वर फाह को 30-32 मादा के हा गोय एगा एबे तेदे में नोटिस देवेन कमा कॉन्ट्रैक्ट हिलाफ एक एनमस एम आवस वकी मुद्दत खंडले फा नेतुंगे अळगोंड वर बोर्ड कंबोर्ड में इक्कमे अदि एक तुरु अळगोंड में बलादारुगा मी अर्बन डेवलपमेंट बिल मिता का कुरिया गोस्को सुट्टा अर्बन डेवलपमेंट एरिया तक खंडाला निमुंगे बिल नुनिमेनिस कानून नोनिस ए अळगोंड में वरबोड कंबोड एकम का फाकद एंगिलवाने फदे नवारन मजली हुंगे भाई दिवे राज्य के रत्त लामरकस उसूल हिंगम कानून एक शाळावा एगर एब हुरी वकी रिकमेंडेशन वकी उसूल तक हम तक मिसाल का दिहा हुरे बडवेज्जाम ए सिटी गोत सिटी एकमा आदि सिटी एक हुन्ना वाण कंकमा हुन्न नुवाण कंकम से भोरी फाकोफ अळगोंड वरबोड कंबोड हुंगे भाई मी बिल तस्सी कुरे दारू किहनेत्तो सिटी वेगेंताने मी बिलगा बुना गोतुं आबन एरिया के दिहास आबादी एंगम लामरकस कानून देम वेगें दाने किहनेत्तो एम अळगोंड कबूल कुरे गोतु मी बिल कानून का बदल वेगें दारुगा लामरकस कानून फुशारा बाय कंकंग हुरिका अळगोंड फाकरे देवी फुर्सत बरबोड शुक्रिया शुक्रिया इज्जत मेंबर देम फुर्सत में रोनी और फ्री दायरा इज्जत मेंबर अली मूसा शुक्रिया इज्जत रईस अरुण मिहार वाहदक्कमुंदा अर्बन डेवलपमेंट बिल का कमिटी दिरासा करगोतुगो रिपोर्ट बेगोतो ಹೆಚ್ಚ ಧನ್ಯವಾದ अळगोंड धन्यवाद जे वाहके की हकीकत को मी वारा दिवे राज्य वारा मुहिम
ಅದಿ ದಿವೆ ರಾಜ್ಯಗೆ ಕಾಂಟೆಸ್ಟ್ ವರ ಫೆತೆ ಗೊತ್ತ ವರ ದಿರಾಸಾಕೋ ವರ ಬಿಣಾಕುರಣೆ ಗೊತ್ತೆಗ್ಗ ದಿವೆ ರಾಜ್ಯ ವರ ಮುಹಿಮ್ ವಗುತೆಗ್ಗ ಹುಷಾಳ ಫೆ ಬಿಲಕ್ಕೆ ಅವಳು ಮೇಮ್ ಇದನ್ನ ಎಂಜೆ ಸಾಬಕಿ ಹಗೀಗತು ಬಿಲು ಹುಷಾಳ ಬಿಲು ಗುಮ್ಮಳಿ ಮಕ್ಸದ ಬದಾದಾಯರು ಬಿಲುಗ ಮಕ್ಸದಕಿ ದಿವೆ ರಾಜ್ಯಗ ಎಕಿ ಸಾರಾತ್ತೋಗ ಆಬನ್ ಡೆವಲಪ್ಮೆಂಟ್ ಸಿಟೀತ ತರಗ್ಗಿಕೊ ಕುರ್ಯಾರ ಗೆಂದಿಯೋ ಹಗೀಗತು ಮೀಗ ಮೀ ದುನಿಯಾಗ ತರಗ್ಗಿ ತಹಸೀಫಾ ಗೌಮ್ ತೋಗ ಪ್ರೈವೇಟ್ ಕುಂಫುಣಿತಕೊಂ ಸರಹದ್ದು ತ ಅವತ್ತ ತರಗ್ಗಿ ಕೊಫವಾ ಗೊತ್ತ ಜಾಗ ದಿನಮಟ್ಟಕ ಸರ್ಕಾರವು ಹದಾಫೆಬ್ಬಿದ್ದನು ವಿ ಬಿಲು ಡೆವಲಪ್ ಕುರುಮುಗ ಸ್ಟೇಜುಗ ಮಿನಿಸ್ಟ್ರಿ ಮಣಿ ಕಮಾ ಗುಳೆ ಹುರಿಹಾ ದಾಯಿರತ್ತಾಗ ಲಫಾ ಹೋದ ಹಕೀಗತುಗ ಕಮಿಟಿ ಸ್ಟೇಜುಗ ಈಗ ಬಿಲುಗ ಮಸೆ ಕುರಮುನ್ ದಿಯರು ಕಮಿಟಿಗೆ ಬ್ಯಾರು ಹುರಿಹಾ ಬೇಫಳುನ್ನ ಬಿಸ್ ಬಿಲ ಇಸ್ಲಾ ಹುಷಾಳು ಫುರ್ಸತ್ ಹುಷಾಳಿಗೆಂದಿಯ ಅದು ಬಿಲಾ med ವಾಹದಕ್ಕೂ ಫುರ್ಸತ್ ಹುಷಾಳಿಗೆಂದಿಯ ಮೆ ಬಿಲಕೆ ಮೆ ಸಾಮಿಲ್ವಾ ಹುರಿಹಾ ಹಿಮಣೆ ಹುರಿಹಾ ಮೊಸಸಾತಾಗ ಹಿಯಾಲ ಎಗ್ಗುತಂಗ್ ಹೆದಿಫಾ ವರ ಹುರಿಹಮ ದಿವೆ ರಾಜ್ಯ ವರ ಮುಹಿಮ ಬಿಲಕೆ ಆಳಗೊಂಡು ದಣ್ಣ ಎಂಜನ್ ಮೆ ಬಿಲುಗು ಸಾಬು ಎವ್ವಿಸ್ ಗೊತಕ ಕೌನ್ಸಿಲ್ ತಕ ವಿಸ್ ಅದು ಅತೊಳು ಕೌನ್ಸಿಲ್ ತಕ ವಿಸ್ ಎಬೇಫಳಂ ಕುರಾ ಮಸಕ್ಕತಗ ಎವ್ವಿಸ್ ಕಲ್ ಬುರು ನಾರಾಯಣ ಉದಾಹರಣೆ ಮೆ ಬಿಲುಗು ವರ ರೀತ್ ಕೊಯ್ ಕಂಕಂ ಬಯಾಂ ಕುರೇಫವೆ ಯಾಮೆ ಸುವಾಲೆ ಉಫೆದೇಣಮ ನೋ ಸುವಾಲೆ ಉಫದ್ದಾಣಮ ಅಳಗೊಂಡ ಮಿ ಫುರ್ಸತ್ ಅಣಕ್ಕ ದಣ್ಣವ ಎಂಜನ್ ಜಿಮ್ಮಾದಾರ್ ಕಮಾಯಕ್ ಕೊಯ್ ಮಸಕ್ಕೆ ಕುರೋ ಭಾಷೆ ಎಬೇಫಳ ವಿದಾಳು ವಂಜೆ ಮಿ ಬಿಲು ಕೊಂ ಮಾದ್ದ ಕೊಂ ತಣಕತ್ತೋ ಪುರ ಸೆಳೆ ಕೊಂ ತಣಕುಂತ ಉರ ಸೆಳೆನ್ ಕೌನ್ಸಿಲ ನೋಣಿ ಸಿಟಿ ಕೌನ್ಸಿಲ ನೋಣಿವೆ LGA ಮಿನಿಸ್ಟ್ರಿ ಅಣತ ಎ ಮಾದ್ದ ಬುಣಫೆ ಮಾದ್ದ ಅಕುರು ಬುಣಫೆ ಬಯಾಂ ಕುರಂಜೆ ಈ ಅಸ್ತು ಹಾಗಿಗतो ಬಿನಾ ಕುರಣ ಗೊತ್ತೋ ಮಸೆ ಕುರಿಕಮ ಅಳವಣ ಗಬ್ಬು ಕುರಣ ಎ ಮಂಜರ್ ಫೆಣಿಗೆ ನುದನಿ ಜಿಮ್ಮಾದಾರ್ ಸಿಯಾಸಿ ಪಾರ್ಟಿ ನೆತಿನ ಅಳವಡದನ್ನ ಶುಕ್ರಿಯಾ ಅವರ ಶುಕ್ರಿಯಾ ಇಜ್ಜೆತ್ತರಿ ಮೆಂಬರ್ ರಿಪೋರ್ಟ್ಗೆ ಬಹುಸ್ಕ ಇತರು ಬೇಫಳಕ ಬ್ಯಾರೆ ವಡಾಂ ಫಣತೀಮ ರೈತುಂಗೆ ಮಜ್ಜಿದೆ ಗವಾದುಗೆ ನೋದಿ ಫಸನ ಮಾದ್ದಾಗಿ ನೂನುಗೆ ದಶಂ ಸರ್ಕಾರ ಫರಾತುಂ ಬಿದಿಂಗಿ ದಾಯರಾಗೆ ಇಜ್ಜೆತ್ತರಿ ಮೆಂಬರ್ ಆಜಿಮ್ ಅಬ್ದುಲಾಜೀಜ್ ಹುಷಾಳ್ ಬಾಫಾ ಆಬನ್ ಡೆವಲಪ್ಮೆಂಟ್ ಬಿಲ್ಗೆ ತಿಮ್ಮನ ಕಿಯುಂ ಇವ್ವ ಅದಿ ಮಿ ಬಿಲ್ ಮಿ ರಿಪೋರ್ಟ್ ಬೋಟ ಮಿಯದು ವೋಟ್ ಗಡಿ ಗೊಂಡಾನ ವಾಕ ದನ್ನೋ ಅಶಪಾಯಿಂಟ್ ತಿನೆ ದೌಲತ್ಗೆ ದರನ್ಯಾ ಬಿಹೆ ಬಿಲ್ ಮಾಲಿಯತ್ ಕಮಿಟಿ ದಿರಾಸಾ ಕೊನ್ ನಿಮ್ಮಿ ಗೊತ್ತುಗೆ ರಿಪೋರ್ಟ್ ಮಿ ರಿಪೋರ್ಟ್ ಮಜ್ಜಿದಿಯಂ ಹುಷಾಳ್ ಬಾದೆಬ್ಬಾಣಿ ಮಾಲಿಯತ್ ಕಮಿಟಿಗೆ ನಾಮುಗರ್ರಿ ಮಾಜಿದ್ ಕಮಿಟಿಗೆ ಮುಗರ್ಜಿರ್ ಏದುಬ್ರಿ ದಾಯರಾಗಿ ಇಜ್ಜೆತ್ತರಿ ಮೆಂಬರ್ ಮೊಹಮ್ಮದ್ ಸಲೀಂ ಬಿಸ್ಮಿಲ್ಲಾಹಿರ್ ರಹಮಾನ್ ರಹೀಮ್ ಅದೇ ದೌಲತ್ಗೆ ದರನ್ಯಾ ಬೆಹೆ ಬಿಲ್ ಮಾಲಿಯತ್ ಕಮಿಟಿಯ ಅವಮಾಯಕೀಗ ಕೊಮಟೀಗ ರೈತುಂಗೆ ಹಿಯಾಲ್ ಹೋದ ಮಫಹು ಅದಿ ಕೊಮಟಿ ಗೆಡ ಬದಲ್ ತಕ ಐಕೀಗ ಮಿ ಮಿಫಾರು ಅಳ್ಗೊಂಡು ಮಿ ಒಳಂಗರಿ ಮಾಲಿಯತ್ ಕಮಿಟಿಗೆ ನಾಬ್ ಮುಗರ್ಜಿರ್ ಏದುಬ್ರಿ ದಾಯರಾಗಿ ಇಜ್ಜೆತ್ತರಿ ಮೆಂಬರ್ ಮೊಹಮ್ಮದ್ ಸಲೀಂ ಶುಕ್ರಿಯಾ ಅಳ್ಗೊಂಡು ಮಿದೆನ್ನೆ ಗೊತ್ತ ಮಾಲಿಯತ್ ಕೊಮಟಿಯ ಹುಷಾಳು ದರನ್ಯಾ ಬೆಹೆ ಬಿಲ್ ಅಳ್ಗೊಂಡು ಮೆ ಕೊಮಟಿ ಗೆನ ಬದಲಾಯಕು ರೈತು ಮದ್ಲೀಹು ಗೊತ್ತೆ ನಿಮ್ಮ ಅಳ್ಗೊಂಡು ಹುಷಾಳು ಶುಕ್ರಿಯಾ ಶುಕ್ರಿಯಾ ಇಜ್ಜೆತ್ತರಿ ಮೆಂಬರ್ ಮಿ ರಿಪೋರ್ಟ್ ಬಹಸ್ ಕುರೆಮ ಕಂಡಲಿಫೋನಿ ಜುಮ್ಲ ಎಗ್ಗಡೀರು ಏಯ್ PNC 30 ನೋಮಿನೇಟ್ MDP ಅಮ್ಮಿನೆಟ್ MDA ತಿಮ್ಮಿನೆಟ್ ಜುಮ್ಹೂರಿ ಪಾರ್ಟಿ ತಿಮ್ಮಿನೆಟ್ MNP ತಿಮ್ಮಿನೆಟ್ ವಕಿ ಪಾರ್ಟಿ ಕ ನಿಸ್ಬೆ ವಡ ಅನುಗಣ್ಣವ ಕೊಮ್ಮೆ ಇಜ್ಜೆತ್ತರಿ ಮೆಂಬರ್ ಕ 10 ಮಿನಿಟ್ ವಾಕ್ಬುಳ ದೆಕ್ಕಮ ಇದೆವಡ ಅನ್ನಮ ಫುರ್ಸತ್ ಹುಳುವಾಲ ರಿಪೋರ್ಟ್ के बहुत के बिस बे फ्लोक बैर वटा फेंडवे एमीमा रिपोर्ट के बहुत निमुनी कम कंडाला रईतुंगे मजिदु के गवातुगे नुवदी फसोना मादा के नूनु के दशों सरकार को फरातुम फुनदु दायरा की इज्जत मेंबर मोहम्मद ममदू हुशाल वाफा दौलत के दरंजा बे बिल के तिमवन क्यों इव आदि मी बिदा बस वोट हम यद वोट गडी कोन्नाने वाक दन्नो अशपॉइंट हतरे दौलत के फिजिकल जिम्मा के बिल मादियत कमेटी दिरासा को निमिगत के रिपोर्ट मी रिपोर्ट मजिदिया हुशालबाद बानी मादियत कमेटी के नायब मुगर एदब्री दायरा की इज्जत नंबर मोहम्मद सलीम फुसो तरु शुक्रिया जते रईस बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम आदे मालियत कमेटी फोन वफावा दौलत के फिजिकल जिम्मा के बिल रईतुम के हियाल होद मफाहो आदि मालियत कमेटी गेनसावा इस्लाह तकाकीगा मदली हूं गतिन निम्मा दे उमंगदी अलवाणो मी बिल हुशाला शुक्रिया
शुक्रिया इज्जतरी मेंबर मी रिपोर्ट अब बस बहुत करे उमा खंडे फने जुमले एक गडीरो ए पीएनसी 3 नॉमिनेट एमडीपी 1 मिनट एमडीए 3 मिनट जमहूरी पार्टी 3 मिनट एमएनपी 3 मिनट वकी पार्टी का निस्बे वडा अनुगणवा कोम इज्जतरी मेंबर का 2 मिनट वाक वडे कोम इदिवडा नोम इज्जतरी मेंबर न फुर्सत थोड़वाला बहुसंग हुड़वाद फुर्सत का एवरेज इज्जतरी मेंबर को बहुत का बैर वेडानो इदिवडा फनवाती बहुत निमुनी कमुगा कंडालंग आदि रईतुंगे मजदी हो के गवायतुगे अनुमति बसवन मादा नून के दशों सरकार के फरातुन तुस्तु दायरा इज्जतरी मेंबर इब्राहिम नसीम मुशल वाफावा दाऊद के फिजिकल जिम्मा के बिल के थीमन क्यों इवन मी बिदा वोटर इन्वेस्ट मिया के वोटर कोटी उन्नानवा का दन्नो दें यहाँ हिसाब और मिदानी नूनी मी हुरी मसक के तक एगो तो हाथे पेंटो के सरकार के फरातों दिद्दू दायरा की इज्जत मेंबर अब्दतीफ मोहम्मद हुशल वाफावा गाँव नंबर 3 ऑफ द दिहास फनर अतिविराज्य कुलिवर गाँव न इस्लाम के नामों के बिल के बहुत कुरिय गेंदे मी बिल के बहुत कुरिय में कंडेलिफावा जुमला हतर गडी उतरे बाकी होती देगरी रा 7.5 मिनट ए पीएनसी एक गडी रा 30 मिनट एमडीपी 23 मिनट एमडीए 1 मिनट जमहूरी पार्टी 12 मिनट एमएनपी 12 मिनट वकी पार्टी का निस्बे वडा अनुगणवा कोम इज्जत मेंबर का मिनट वाकुड़ देखे मग इदिवडा नो मग इज्जत मेंबर न फुर्सत अरवा मिहारो अवन फुर्सत मेहरबानी फुवमला को देखो दायरा की इज्जत मेंबर फुवमला को देखो दायरा की इज्जत मेंबर इब्राहिम हुसैन शुक्रिया इज्जत रईस అవును ఈజీగా వాహక దక్కం బెగెం అనే మీ ఫుర్సతకంగే దుని దేహేం అవును మీ ఫుర్సత్ దూకలం బేణం మన शुक्रिया शुक्रिया इज्जत मेंबर देंगे అవును फुर्सत मेहरबानी केंदो दायरा की इज्जत मेंबर मौरूफ जाकिरा शुक्रिया इज्जत रईस अदे कानून असासिया गेनवुणु इस्लाह कानून असासिया खिलाफ कमा अलगुण अबदिस फाह कर मुंदांग हासक रैतुंग मजली होगे मेंबरुंगे गोंडी पार्टी वहिकुरा मा गेल्ले गोता एगेनों बदलकी कानून असासिया खिलाफ जंगली के बदले कम गाउन फाह कर ए इहतिजाज गाउन हुरिवाहक दन्नवु मियदुगे बहुत फट्टान दावतुगे कानून नंबर 30 देहास फणर दिवराज्य कुಳಿವರು ಕಾನೂನ ಇಸ್ಲಾಹ ಗೆಣೋಮ್ಗೆ ಬೀಲು ಹುಷಾಳು ವೀತಿ ಅಳಗೊಂಡುಗೆ ಅಹು ದಿದ್ದುದಾರಾಗಿಸ್ತರಿ ಮೆಂಬರು ಅಬ್ ಲತೀಫ್ ಮುಹಮ್ಮದ ಶುಕ್ರದನ್ನವ ಅಳಗೊಂಡು ಮೀ ಹುಷಾಳಿಫಾವ ಬಿಲ ಬದಾಲಾಯರುಗ ಮ್ಯಾಗಂಡು ಗೊತ್ತೆಗ್ಗ ಬಿಲುಗ ಫಾಹ ಕುರೈಫಾ ವಣಿ ಕುಳಿವರುಗೆ ಜಮುಯ್ಯಾತ रजिस्ट्री कुरुमा हिंगुमुगे उसूलत कंडेलुमा अदि कुಳಿವರ गुळुंहुरी मुहिम्मु पॉलिसी तक सियासत कंडेलुमा कुಳಿವರುಗೆ ಭಾರತ कुಳಿವರ गुळुंहुरी कंकण निम्मुमुगे ಭಾರತ वजीरुगे अम्मच्च बदल कुरुमा अदि कुಳಿವರುಗೆ तेरेइंग तफात कुरुन जिन्सुगे तफात कुरुन नत्तालुमा कुಳಿವರುಗೆ तेरेइंग रड्रशुगे आबादीगे कम्युनिटी तहुगे गुळुंतंग इतुर वर्गद कुरुमा बदहि कुरुमा अदि फेया प्लेगे उसूल तक स्कूल तोगे तेरेइंग कुಳಿವರ तक स्कूल कुदिन्न कुಳಿವರುಗೆ हास प्रोग्राम तंग हिंगुमा अदि एगे इतुरुं कुಳಿವರ गुळुंहुरी मुहिम्मु फंडे एकुलवालुं कहला मुहिम्मु कंकं मि बिलुगा हिमणिफा वाहकं फाह कुरा अदि हम हेम्मे अळगुण फाह कोल्लेवुणु उणिकमे मि बिलुगा कुरीगा मि गाणुणुगा गाणु नंबरु 30 देहास फणराग कुಳಿವರ बेहे गाणुणुगा सगाफी हरकतंग ए कुಳಿವರ तो हेगे गोतुगा फाह कोफ्फोरी हुरुंता फाह कोफ्फुरी कुरुंतंडी उणिकोफ्फा वाकं अळगुण फाह कुरवे अदि हेगे इतुरु मिबिला पैरालिंपिक्स गे माद्दातकें इतुरु कोफ्फा उमकी एदायराग कुಳಿವರ कुरे फरातक इतुरु रक्कातरिकमे लिबिगेन दाणकमेक्कम अळगुण गबूल कुरवे इज्जत रईस अळगुण में कुಳಿವರುಗೆ ವಾಹಕ ದಕ್ಕಾಲಾಯರುಗ
ಕೆಮ್ಮೆಬೊಡು ಕಂಬಡುಮೆ ಗೊತ್ತುಗ ಫಾಹ ಕುರೆಗೆ ಮಿದಣಿ ಕೌನ್ಸಿಲ್ ತಕುಂ ಇಂತಿಹಾಯ ರಾಜ್ಯಸುಗ ಕುಳಿವರುಗೆ ಎಕಿ ಮುಬಾರಾತ ಬಾವಂ ಗಸ್ತುಕೊ ಬಾವಮುನ್ ದಾಯರು එකශීගම් වා වරුගේ බජටෙක් කවුන්සිල් තහොග කුളിවර් මුබාරාතන් හිංගා හරක ෆෝරියායක්කො බේවුම ලිබිෆා නුවාකම් අලුගොන් මෙන්න කුളിවරා ගුළුන්හුරි යූත් සෙන්ටර් තකා අදි කුളിවරුගේ එහෙනිහෙන් හරකාතන් හිංගුම එකශීගම් වා වරුගේ බජටේ රාජශා දීෆා නුවායර අලුගොන් මෙන්න ෆාහා කුරවෙණි මිසරුකාරු ඇස් යූත් සෙන්ටරු නෙර් රාජශව්වෙස් කුளிවරු කවුන්සිලරුන්ගේ ගොතුක නුවතා යූත් මිනිස්ට්‍රීගේ ස්පෝර්ට්ස් කවුන්සිලරේ අලුගොන්ක නේගේ කියා නමෙව්වෙස් කොම්මෙ රටකන් එබ හුරි යූත් සෙන්ටරු හිංගුමා හවාල්කො මුවද්දෆුන් තකෙල්ලාෆා මිසාල්කන් අලුගොන්ගේ කොම්මෙ අලුගොන්ගේ දායරාගේ රාජශුගා ඒ මගාම් ලිබුණු ෆරාත්තකන් ඒ මගාම් ලිබුණීම අලුගොන්ගේ කම්බොඩු මෙන් ඔතී කිනු එහෙ නමවෙස් යූත් සෙන්ටරු නුවෙස් නෙතීස් යූත් සෙන්ටරු හිංගුමට්ටකා එත බෑවර මුවද්දෆුන් තකේ සියාසි මගාම් තහක ලාෆා එබතිබි ಬಾತೊಳು ಕೆಂದೂಗ ಬಾತೊಳು ಕುಡರಿಕಿಲುಗ ನಮ್ ಹಮ ರೀತ್ ಕೊ ತರ್ತೀಬ್ ಕೊ ಕಿಯಾಲ ಫಾಣಂ ಇಂಗುರಾದು ದಾಯರಾಗ ಹುರಿಹಾರ ಹೆಗ್ಗಾವೆ ಸಿಂಗೇತೋ ಇಸ್ತೆ ರೈಸ್ ಹಮ ಎಗೊತಂ ಎಬಹುರಿ ದಾವ ಸಗ ಮೀ ಕುಳಿವರುಗೆ ಬಜೆಟು ಎಫರಾತ್ತಕಂ ಎಗೊತಂ ಎಲೊಕೇಟ್ ಕುರುಮ ವುರೆ बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलाम वालेकुम एमएमए के